पञ्चसप्ततितमं दशकं 75 कंसवधम्। प्रातः सन्त्रस्तभोज क्षितिपतिवचसा प्रस्तुते मल्लतूर्ये सङ्घे राज्ञां च मञ्चानभिययुषि गते नन्दगोपेऽपि हर्म्यम्। कंसे सौधाधिरूढे त्वमपि सह बलः साणुगश्चारुवेषः रङ्गद्वारं गतो भूः कुपितकुवलया पीडनागावलीडम्। पापिष्ठापेहि मार्गाद्धृतमिति वचसा निष्ठुरः क्रुद्धबुद्धेः अम्बष्टस्य प्रणोदादधिकजवजुषा हस्तिना गृह्यमाणः। केलीमुक्तोऽथ गोपी कुचकलशचिरस्पर्धिनं कुम्भमस्य व्याहत्यालीयतास्त्वं चरणभुवि पुनर्निर्गतो वल्गुहासि। हस्तप्राप्योऽप्यगम्यो झटिति मुनिजनस्येव धावन् गजेन्द्रम् क्रीडन्नापात्य भूमौ पुनरभिपततस्तस्य दन्तं सजीवम्। मूलादुन्मूल्य तन्मूलग महितमहामौक्तिकान्यात्ममित्रे प्रादास्त्वं हारमेभिर्ललितविरचितं राधिकायै दिशेति। गृह्णानं दन्तमंसे युथमतहलिना रङ्गमङ्गाविशन्तम् त्वां मङ्गल्याङ्गभङ्गीरभसहृतमनोलोचना वीक्ष्य लोकाः हंहो धन्यो नुनन्तो नहि नहि पशुपालङ्गना नो यशोदा नो धन्ये क्षणास्मस्त्रिजगति वयमेवेति सर्वे शशंसुः। पूर्णं ब्रह्मैव साक्षात् निरवधि परमानन्द सान्द्रप्रकाशम् गोपेषु त्वं व्यलासीर्न खलु बहुजनैस्तावदावेदितो भूः। दृष्ट्वाथ त्वां तदेदं प्रथममुपगते पुण्यकाले जनौघाः पूर्णानन्दा विपापाः सरसमभिजगुस्त्वत्कृतानि स्मृतानि। चाणूरो मल्लवीरस्तदनु नृपगिरा मुष्टिको मुष्टिशाली त्वां रामं चाभिपेदे जट जटिति मिथो मुष्टिपातातिरूक्षम्। उत्पातापातनाकर्षण विविधरणान्यासतां तत्र चित्रम् मृत्योः प्रागेव मल्ल प्रभुरगमदयं भूरिशो बन्धमोक्षान्। हाधिकष्टं कुमारौ सुललितवपुषौ मल्लवीरौ कठोरौ न द्रक्ष्यामो व्रजामस्त्वरितमिति जने भाषमाणे तदानीं। चाणूरं तं करोद्ब्राह्मण विगलदसुं पोथयामासितोर्व्यां पिष्टो भून्मुष्टिकोऽपि धृतमतहलिना नष्टशिष्टैर्दधावे। कंसः संवार्य तूर्यं खलमतिरविदन् कार्यमार्यान् पितृंस्तान् आहन्त्वं व्याप्तमूर्तेः तव च समशिषद्दूरमुत्सारणाय। रुष्टो दुष्टोक्तिभिस्त्वं गरुड इव गिरिं मञ्चन्नुदञ्चत् खड्गव्यावल्गदुःसङ्ग्रहमपि च हठात् प्राग्रहीरौग्रसेनिम्। सद्यो निष्पिष्टसन्धिं भुवि नरपतिमापात्य तस्योपरिष्टात्
त्वय्यापात्येतदैव त्वदुपरि पतिता नाकिनां पुष्पवृष्टिः किं किं ब्रूमस्तदानीं सततमपि भिया त्वद्गतात्मा सभेजे सायुज्यं त्वद्वधोता परमपरमियं वासनाकालनेमेः तद्भ्रातॄनष्टपिष्ट्वा धृतमतपितरौ सन्नमन्नुग्रसेनं कृत्वा राजानमुच्चैर्यदुकुलमखिलं मोदयन् कामदानैः भक्तानामुत्तमञ्चोद्धवम् अमरगुरोराप्तनीतिं सखायं लब्ध्वा तुष्टो नगर्यां पवनपुरपते रुन्धि मे सर्वरोगान्। सदा सर्वत्र गोविन्दनाम संकीर्तनं गोविन्द गोविन्द। श्री गुरुवायूरप्पा शरणं श्री हरये नमः।